बहुत पहचान बन गइस ना तोर चैनल से, पूरा कोचवाई जानथे तोला। फेंक उती तोर चैनल वैनल ला, काम धंधा में ध्यान दे। बाबू, तैं मोर चैनल के बारे में काहीं मत बोल। वो चैनल से मोर लाखों फैंस मन के दिल टूट जाही अगर वो चैनल बंद हो जाही तो। कोचवाई में तूफान आ जाही, बवाल मच जाही अगर वो चैनल बंद हो गइस तो, तैं जानथस। कैसे गा भाऊ, का करथव गा? बड़ा हल्ला करत हव आजकल। अरे लिमेश बेटा, तोर नाम चलत हे आजकल गांव में, तुम्हर चैनल तो फेमस हो गया रे, तुम तो मस्त एक नंबर ऐसे वीडियो बनात रहो। हाँ। अरे आव टेकचंद भाऊ, बैठ गा। ये लड़का के कारण परेशान हों, पूरा दिन भर वीडियो बनात रहिथे। इती कन जात रहेंव तो तुम्हर घर के हल्ला सुनेंव तो आय हंव, फिर का होथे कैसे होथे। अब आजकल के लइका ला का बोल देबे कहत हंव, सब फैशन नया जमाना हे भाऊ। अब गा का बोल देबे, अब ले भाई। तैं भी जवान लड़का, काम धंधा में ध्यान दे कर ना भाई। का वीडियो सीडियो बनात रहो साले, हो गए, टाइम पर टाइम पर सब बनाए जाथे। अगो तो मैं काम वाम करके तो वीडियो बनाय लग जात हंव, पूरा काम ला कर डालत हंव, फिर भी ये बाबू चिल्लाइच कर। मोला पता हे कितना काम करथस तो, साले दिन भर तो घूमत रहथस, काम करथंव बोलथस। हाँ, कितना अगो बाबू तो भड़कथस काय लिक गो, एक दिन देखबे बहुत बड़े नाम रही मोर गांव में, देखबे तैं तोर भी नाम चलही, देख। वैसे नोहय बे, तोर बाबू सही बोलत हे, तोर भविष्य के लिए बोलत हे। अभी नहीं समझने तो कब समझने रे? शादी के बाद समझने? अभी तो मौका हे बेटा, समझ जा, है ना? बैठ काका, तैं भी मोर बाबू के पक्ष लेथस गो। हाँ, तुम दोनों वैसे तो मोला समझो ना गो। अगो एक दिन देखबे मैं बहुत बड़े आदमी बनहूँ, नाम रोशन करहूँ, बतात हंव तुम्हर, लिख के ले लो नहीं तो। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, डार के अंगरी बता दे ना वो। अगो काका, तैं भी यहाँ बैठे हस का गो? अगो, तोला देख के मैं तृप्त हो गया हूँ गो। बढ़िया करे, अच्छा हो गया बैठे लिख आ गए तो। ले पैर छू लेता हूँ। प्रणाम काका, प्रणाम गो। खुश रहो बेटा, खुश रहो, जल्दी शादी करबे, ये संस्कार होथे बिल्कुल। ऐसे लड़का होना संस्कार लड़का है का नहीं? हाँ, बिल्कुल सही है बेटा। कोचवाई में दिया रह के ढूंढबे तो मोर जैसे लइका नहीं मिले काका, लिख के ले ले तैं। हो गए बे लबर चट्टा, तैं भी वैसेच हस, फेंके लिक बता दे, कुछ भी फेंकत रहथस, तैं भी वही एक रंग के हो तुम दोनों जन। अगो बाबू, अब हम सुधर गए हन गो, अब हम संस्कारी लड़का बन गए हन। अबे तोर बाबू ला 5 रुपया मांगना बे, मिठाई उठाई खा के आबो बे मस्त बे। हाँ गो बाबू, 5 रुपया दे ना गो, बहुत दिन हो गए नड्डा वड्डा नहीं खाए हों गो, शौक लगिस। हमर बाड़ी में पैसा के झाड़ लगे हे, जा वहाँ ले तोड़ के ला लेबे। कहाँ के पैसा दूँ बे? मोर तीर कहाँ के पैसा रही बे? यहाँ काम धाम नहीं चलत हे और पैसा मांगथस। अगो तो 5 रुपया बस तो मांग रहे हों गो, दे दे ना गो, बहुत दिन हो गए, 1 रुपया नहीं दिए ऐसे भी। कमा और खा ना, दिन भर वीडियो बनाए में होथे का? कुछ काम करे लिक रखथे बेटा, तब पैसा मिलथे, ऐसे थोड़ी ना मिल जाथे। जाओ अब वीडियो वाडियो बनाने साले हो, वही तो काम है, पैसा तो कमाना नहीं है। दिल के टुकड़े टुकड़े।